का कइले बड़ा ले का कइले बड़ा हमरा खाती हो हैं का करी तारे के हाथ न बरका कदनी आउ का ए मर्द सबे कइले ला सबे अपने बेटा के पाल पोस के बड़न कर लेकिन तू आज ले हमरा खाती कइले का बड़ो खाली पोसला ले हो जला हैं रंजीतो के बाप ओकरा के बुलेट खरीद के दलन हैं दीपो के बाप ओके खाती आईफोन भेजले बड़े हैं चल पहिया एको बाप खरीद के देता था लेकर के ऐश करता सा आ तू जिंदगी भर तू तो ना कोन लायक अपना के कइले ना हमरा के आइले कुछ कइलो हैं तोरा के लायक ना कइनी का कइले बड़ा कौन चीज बताइबो का कइले बड़ा हती चुके सब ए बर्दे बात बतीबो हिदी चुके पोस्ट के सारा लोग के ये का नाम रहला हिदी चुके है त सबे करला ओतरे खाली एगो बाप जिंदारी होला हैं हमरा शौक लागला हमरो शौक लागला कि हमरो बाप तनी हमरा खातिर कोनो सुख सुविधा करी कुछ लेकिन तारा उ आइले तू अपना खातिर ना कइल त हमरा खातिर का करबो हो एगो काम तू हमरा बुझा गइल बा तू कुछ ना कहबो आइले ना कइलो तो अब का करबो कुछ ना करबो एगो काम करो जौन हमार हिस्सा बनता वो हमरा के दे दो आ देखो हम अपना हिस्सा वाला जमीन से अपना तरीका से हम अपना खातिर का करतनी तू हिस्सा लेबो हमरे से हिस्सा तो काहे बेटा के हिस्सा भइल ना ए मर्द तो तू एगो बढ़ले बारा एगो हम बानी तो हिस्सा केकरा से लेबो तू तो सर दे दो काम कर तू अपन खा पी ऐश कर सब तरह के दे दी आ हम ए मर त अपना जी में लेके तू कोइले का बड़ा घरवा में कुछ लौकला हां हमरो मन तरसला जे हमहू तनी गाड़ी से चलती आइले मोटरसाइकिल ना खरीद ल साइकिल पुराने को कहिए से तारा दहेज में के मिलल तौने आज ले चलाओ तरा उहे हमहू चलाओ तनी हां ई कुल का मतलब बटे तू अभी ले ना कइले तो कोबो ना कपइबो हम जान चुकल बनी ऐसे हमर हिस्सा दे दो हम कुछ कइल चाहतनी ना कुछ करब नु एक दू कट्ठा बेच के अपन शौक हम पूरा कर लेम ठीक बा तारा बस के बात नहीं है कुछ करे के ना हो पाई अब आइले ना बोल तो कब ना होई हमार हिस्सा सुबेरे बांट दियो समझ लियो एकदम राय से बोलता नहीं बात के एकदम दिमाग में अटा लियो काका ए मर दिया तू हेजा बाड़ो हम तारा के होने खोए तनी चलो बैठा ना हेजा बैठा ना हे नालकवा त का बैठा तारा से तनी कुछ राय लेबे करलो जल्दी कलो दतुनिया चलो हमरा से राय लेबो हां गांव भर के लोग तारा से राय लेला हम राय देवला कहां बानी अब बाबू का भइल बा हो हमरा बेटा के तो हमरा प्रति दोसरे राय बा का भइल कहते कि का कोइले बारा तू हमरा खातिर उनकर बाबूजी 10 को तो नाम ध देलक क्यों बुलेट किनता रहे तो 4 व्हीलर किनता रहे तो हई होता अब तू बतावो ना हम एगो खेती और आदमी कसहु भोजन पानी चला के लोग के बड़ क देनी हम बड़ कैले के बाद ई हमरा से कहता जब कि एकरा कमाए के चाहिए ये मर दिया 30 बरिस के हो गइल बने उनकरा नु कमा के कुछ करे के चाहिए उतारे से कहता रहे यही जल ना बाबू अभी हमने के डांट के कहले कहता रहे कि हमार हिस्सा बांट दो बताओ ना हम के करे के हिस्सा बांटी सब तो उनके हो हमरा जियत भर में हमरा मरला के बाद सब उन करो वो अकेले बटले बड़े सारा धन तो उनकरे हो कुत्ता लेगो डांटता रे बाबू काका तू रो मत काका ये मत दिया तू गांव में सबसे होशियार हो कोनो गांव में काम होला तो लोग तहरा से राय लेबे आओ बाबू मगर छोटी चुके रहले नु तेरा काकी का दूध ना उतरा तो कहाँ से गाँव भर में घूम घूम के कोई से हम मांग के लिए दूध तो पियो सियार भले रोए लगस खिलौना देख के जाओ ने खिलौना बहान दो हम किन के लिए इनका खुशी खातिर आज को तरह की तू क्या कहला तू कोनो लायक नहीं का जाए दो लइकन बने काका मगर उनको बुझे के छै
30 बरिस 35 बरिस के हो गए, अब उनकरा कमा के अपन शौक पूरा करे के चाहिए, तहार शौक पूरा करे के चाहिए। अब उल्टे तहरा से कहत रहे तो ई तो गलत बात बा। हम अपने बाप दादा के संपत्ति इतना ठीक से हिफाजत के करो कने कहते कि तू ना कर बता हम हिस्सा दो, हम बेच देम 2 कट्ठा बेच के किन ले। अतने कष्ट तो सहनी बाबू, लेकिन एको कट्ठा मैंने उन्हें ना कोई नहीं। एगो तो झालो तारे ऊपर से के बेचे के धमकी देता है। खुद कमा के खरीदे के चाहिए तो बेचे के कहता। अच्छा छोड़ा मर दिया, छोड़ा, तू अपना जीवन में बहुत कइले बड़ा काका, उनकरा खातिर तू बहुत कइले बड़ा। अरे हमार बाबूजी बतावेले कि तू का कइले बड़ा उनकरा के पाले पोसे खातिर। काकी बचपने में चल गईली, ओकरा बाद माई और बाप तू ही उनकर बड़ा, और तहरा से कहत रे ना कहे के चाहिए। कोनो बात ना काका, छोड़ो जाए दो, मत रो। चलो तनी कुछ राय ले भाई, कुल दतून करो, चलो तनी कुछ मुंह में डालो, कुछ तरह से तनी राय ले, चलो चलो चलो।